तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि अच्छा हो। तो चलो चलथन, आज एक जगह स्पेशल मैच है। तो मोर कबाड़ का किट ऊपर में पड़े हवे, तेला उठाहूँ और धरहूँ, ओकर बाद फिर आगे जाबो हमन हा ग्राउंड के ओर। देख सकत हो संगवारी हो, निकल के हवों मैं हा। आज एक जगह मैच है, ड्यूज के मैच है। मैं बहुत दिन बाद खेले ल जात हवों, एक्साइटेड घलो हवों, काबर कि तो इतना दिन हो गे खेले, मोला प्रैक्टिस वगैरह घलो कुछ नहीं है। 2 महीना बाद आज जात हूँ ड्यूज मैच खेले बर। तो देख सकत हो चेहरा खुशी ला आप मन ह, ये जात हवों, पूरा सब सामान ला रख चुके हवों। ओकर बाद संगवारी हो, मैं देखे हवों कि मोर गाड़ी के बैटरी बहुत कम हवय, तो मोला देख सकत हो, ये दे पहुंच पाही कि नहीं, काबर पहुंच जही, ज्यादा दूर नहीं हवय। आए के बेरा लफड़ा हो सकत है, तो कोनो संगवारी ल कहूँ कि चार्जिंग कर देबे भाई कहिके। फिर जैसे तैसे संगवारी हो, मैं ग्राउंड पहुंचे हूँ, तो ग्राउंड के हालत ला देख के तो फिर भी मोर पसीना छूट गे संगवारी हो, काबर कि तो मैं ये बिचारी बिचारा मन ला काम करत देखे हवों, तो मोर आत्मा एकदम दुख गे संगवारी हो, काबर कि तो उहू ला काम करे बर पड़ही और बहुत ज्यादा करे ला पड़ही। देख सकत हो पूरा ग्राउंड के हाल बहुत ज्यादा खराब हवय, सब तरफ खराब हवय संगवारी हो, पूरा खेले के लायक घलो नहीं है, लेकिन एला खेले के लायक हमन बनाबो, काबर कि तो देख सकत हो साबर वाबर कुदारी उदारी सब काम वाम चलत हवय। और ये एकर चेहरा ल देख सकत, और ये हरे हमर टीम के सबसे ज्यादा मेहनती लड़का राहुल। ये बेचारा कोई भी काम करे जोंग देला करेज ला रखता। ये हरे खड़े खड़े जो देखत तेन देख दे, ओला खने के बाद बेचारा ह खुद छोले ल धर लिस हवय। ये बहुत काम करथे, ये मेहनती लड़का है हमर एकेडमी के। बाकी लोग तो सब बातें ही करत रहिथे संगवारी हो। ये दू झन हवय जेन हमर बहुत मेहनती करथे, महूँ करथँव भाई, काबर नहीं करव, इसे कि नहीं कहा मोर वीडियोज बनावय नहीं कोनो, तो मैं काला दिखाऊँ तुमन ला। तो देख सकत हो मैं जितना होथे उतना दिखावत हूँ मैं आप मन ला। साफ वाफ करे के बाद में फिर मैं पहुँच गया हवों अपन रूम में, काबर बहुत गर्मी है, पसीना पूरा चुचवा के रहिस हवय। तो जाके रूम में फिर आराम करहूँ कहिके गे हवों। तो जैसे ही मैं गेट खोले हूँ तो देखता हूँ मोर कबाड़ खाना जैसे मोर रूम पड़े रहिस हवय संगवारी हो, पूरा देख सकत हो। ऐसे लगत रहिस पूरा कबाड़ खाना में आगे हवों मैं ह, एती तेती सामान मन सब बिखरे रहिस हवय, बैठे के घलो जगह नहीं रहिस हवय, वो पंखा घलो धीरे धीरे चलत रहिस हवय। तो मैं सोचे हवों कि भाई के छोड़ हटा कहिके बाहर में आगे। तो बाहर में आए के बाद संगवारी हो, मैं ये बेचारा ल देखे हूँ कि खंभा ल बोह के लेगत रहिस हवय, गधा कस। देख सकत हो आप मन ह, बहुत मेहनती लड़का है ये। फिर धीरे से संगवारी हो, ये जाथे हमर मेट हा, मेट हा ओमेर जाके बिछही चटाई जैसे। तो देख सकत हो ये बिछ चुके हवय, ओकर बाद धीरे धीरे से हमर मैच घलो चालू हो जही। तो मैं हो गए हवों, ये देख सकत हो टूम टाम जैसे रेडी। ये अब देख सकत हो सेकी मारे बरोबर थोड़ा से हाथ वाथ ला खोल लेत हूँ, काबर कि तो अतना दिन हो गए खेले हूँ, पकड़ाही घलो नहीं बाल ह, इसे लगत हवय, काबर थोड़ा आकब नहीं होवत है संगवारी हो। ये थोड़ा सेकी मारे बरोबर कर लेत हूँ मैं हा। एकर बाद फिर धीरे से मैच घलो चालू होही। अब बने रहू पूरा ब्लॉग में, देखबो दिखाबो मैच ला, कैसे खेलहूँ तेनो ल दिखाहूँ, काबर बहुत दिन बाद खेलत हूँ। ये देख सकत हो पूरा मैच घलो चालू हो गए हवय। हमर मन के हवय पहली बॉलिंग, धीरे से बॉलिंग करत हवन, और ये हवय मैं फील्डिंग में देख सकत हूँ। मैं ह ये पार ले ओ पार सिर्फ फील्डिंग ही कर सकत हूँ, नाचे के काम कर सकत हूँ, ये पार ओ पार करके बहुत दौड़ के काम करत हूँ। और कुछ दिन से मोर साथ ऐसने ही चलत हवय कि मैं सिर्फ फील्डिंग करत हूँ, बैटिंग में जात हूँ तो रन नहीं बनत हवय, एक गेंद में आउट हो जावत हूँ। आज 30 ओवर के मैच है, देखता हूँ मैं का होथे, काबर एक गेंद में आउट हूँ तो फिर 30 दूनी 60 ओवर मैच देखे ल पड़ही मोला बैठ के। तो ये चलत हवय धीरे से हमार मैच, और मजा लवा तुहू मन ह मैच के। ये देख सकत हो पूरा मैच वैच खेलत हवन संगवारी हो हमन ह। बहुत दिन बाद ये लइका घलो आगे रहिस बीच ग्राउंड में स्कूल के, काबर तीर में स्कूल घलो है तो स्कूल लगे हुए हवय। डर घलो लागथे कि कोनो ला गेंद वेंद में बाल वाल में मत लग जाए, काबर लेदर बॉल हरे, अगर पड़ी त हड्डिये टूटथे संगवारी हो, ओकर सेती डर घलो लगथे। तो थोड़ा डर डर के घलो खेले ल पड़थे, काबर ग्राउंड में हमन बस नहीं खेलन, पूरा स्कूल आथे और स्कूल लगथे, बगल में स्कूल हवय। तो धीरे से हमर मन के ड्रिंक्स ब्रेक घलो हो गए है, तो मैं पानी वानी पी के घलो ग्राउंड में जावत हवों। ओकर बाद फिर ये हो गए हवय चालू मैच ह। 163 में पूरा ऑल आउट संगवारी हो, देख सकत हो 163 रन में पूरा 10 विकेट हो गए हवय। अब हमर मन के आही धीरे से बैटिंग, तो बैटिंग में देखत हूँ मैं हा ओपनिंग तो मिले हवय संगवारी हो, ये देख सकत हो पूरा रेडी हो गए हवों मैं हा, और जात घलो हवों। देखथन वहाँ जाके के बॉल खेलता हूँ, काबर कि तो अब्बड़ दिन बाद खेलत हूँ मैं हा, बिक्कट दिन बाद खेलत हूँ संगवारी हो। ये बॉल नो है टेनिस कि जाओ मार दे वाला काम नो है यहाँ, काबर कि तो ड्यूस बॉल है, कैसे अंदर आही कैसे बाहर जाही पूरा देखे ला पड़ही। और ये देख सकत तो संगवारी हो, जेकर डर रहिस हवय उहीच हो गए हवय, काबर कि तो जाते ही मैं पहले ही बॉल में आउट हो गया हूँ स्लिप में कैच देके। तो देख सकत हो पूरा 60 ओवर बैठ के सिर्फ पानी पिलाहूँ मैं खिलाड़ी मन ला। तो ये चलत हवय हमर मैच ह संगवारी हो, मैच बहुत जोरदार फंस चुके हवय, काबर कि तो एक के बाद एक विकेट गिरते ही जाथे हमर टीम के। ओकर सेती हमन चल दे हवन बहुत नीचे मा, अउ देख सकत हो फेर एक विकेट हो गए हवय। लगत हे कि हमर मन के एक तरफा हार घलो हो जही। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं ह इही मेर खत्म करत हव। कैसे लगिस हे वीडियो ह, कमेंट्स करके बताओ। और मैच के का होइस मैं बता देता हूँ। मैच हमन ह संगवारी हो चलत हे, लेकिन जीते के उम्मीद नहीं हवय, एकर सेती मैं ह पहले ही खत्म कर देवत हव ब्लॉग ला। और देख सकत हो ये लास्ट विकेट हो घलो गे हवय हमर मन के। तो ये हो गए हमन ऑल आउट और हार गए मैच ला। तो आज के वीडियो अतने रहिस संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके बताहू, अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, नया हो तो सब्सक्राइब कर दू। अभी बर राम राम, जय।